दे ना भला। ये लइका एक ठन का हे दाई, ये कथे नहीं सियान मन, ये बेटवा नो हे, मुड़ बेटवा हे। हाँ? हैं? अब ले अतका बेरा हो गे हे, सबके खेत खार ला देखत हस त कतका बढ़िया हरियर हरियर दिखत हे, कतका बढ़िया पोठाय पोठाय धान भोगाय भोगाय, आघू के निंदाय कोड़ाय। आ ये हा घर म सुते रथे, अउ आँखी के रमजा देती निकलथे, को जे कहाँ रथे तेकर पता नहीं चला, मैं का करव? अरे छोकरी ला कहत हव, तैं हा समझा वो, मोर कहना नहीं माने त। तेहू कथे, मोला तो तीन धक्का दे देथे कथे, त सही बात हे, ओला तो गमेरबेच नहीं करे, मोर असन का तो कहे नहीं। ए, का करव, मैं कहाँ खोजव ये लइका ला? अब किसान आही, ओहू पाथे बिचारा, हमू मन पाथन, अधिया बोधिया बोथन, त चार गाड़ा धान ला कोठी म धरत हे, एकर परभुताई म कोई नहीं पिया हे, मतलब, काय करबे? हैं? अबे ओही खेत ला बुढ़ा गेन, बोआत बोआत, कोठी म धरन धान ला, कुटुर कुटुर खात रहेन, एकर परभुताई म पर के बनी जाए बर पड़ जाथे। ले का कर, कहाँ हस ओ बहू? हाँ। आ तो। का हो गयो? नहीं बेटा, ओहा भला खोर गिजरा हो गए हे, त तैं हा तो सबके धान पान ला देखत होबे बेटी। ओला का बनाई समझावत हो? अरे सब खेत खार काला टीका लगा ले वो गोरिया, नजर न ला। चार पूरल धरते न बेटी। मैं समझा समझा थक गो, देखत कैसे धकिया देथे, मोरे बात तो माने नहीं, अउ ओती भाग जाथे। त कैसे करी ना बोलो? जल्दी अपन बना ले तैं सजन। हैं? ते आही ना? पाछू पड़े हे कतको। पाठी बात, तेहा तो लोट दारू पी के सूते रथे। हमन कथन त उल्टा हमी ला गारी देथे। हैं? बताहा तो पूत दे हम, काट दे हम कहाथे। हैं? कैसे करबे दाई, अब सही ओई ला कहिबो, हाँ। किसान ला। काहे ते हमू मन को बेटा। तो ओकरो आसरा हे, हमरो आसरा हे। त वो नहीं कही वो। सही बात। अपन परभुता में मैं बोवत रहे त चार गाड़ा धान ला कोठी में धरत रहे। एकर परभुताई आइसे त खेत के धान ह पकरा पकरा दिखत। ओती तो घर खेत ह धीरे धीरे, हैं? सबके धान ला देखत ह त हरा भरा, हमर खेत ला देखत हन, ओ धान ह पकराए, अउ तीर तीर म अब्बड़ सावा, ए बदौर मन हे बेटी, जा जा के नींद डारा वो। लेन त का? सुन ना भाई निहार, आज जो हाथ के माल पियन ना, एकदम फ्रेश लगिस यार। फ्रेश? माँ कसम, थोड़ा नशा भी बतात नहीं यार। इहाँ का यार, कौन जाही यार, भट्टी ओतिक दूरिहा यार। मस्त दोनों भाई जाथन, मस्त पी खा लेथन, लगत नहीं, बम लगत नहीं आज के। गमगमात हे भाई, मस्त। त सुन ना भाई, चल ना यार, खेत डाहर थोड़ा घूम के आ रहे। नहीं भाई, मैं नहीं जाऊँ, मोको कस के नींद आवत हे, मस्त जाहूँ, खाना खाहूँ त सूतिहूँ। मोला गारी देत होही यार दाई ह, मोर यहाँ बाई शांत रहिथे। काबर बाई ला साले एक दू झापड़ खींच देथों ना, लेकिन दाई ना, दाई तो वही ना, वो एकदम गाली गलौज करत रहिथे। का करबे भाई, सहे ल पर देथे ने महतारी। हाँ यार, त खेत मोर संग चल ना यार घूमे नहीं, नहीं भाई, मैं नहीं जाऊँ, मैं एदे मोर घर कोती मैं एती कर देथों, तैं सीधा जा। बाबू, हाँ? बैठ तो, बैठ ना रे, बैठ ना रे। हाँ, काय दाई? कस रे बेटा, समझावत हँव त तैं मोला धतकारत हस। का बात हे, बता न तो। एक तो पानी बिना मरत रहेन, है ना? हाँ। अब भगवान ऐसे पानी देइस हे, त खेत के पानी ह भागे लेवत हे। छलकत हे। छलकत, त तैं ह खेत डहर जाते। कोन खेत म कतका कन पानी हे, कोन खेत म राखे लायक हे, कोन खेत के ला फोरे लायक हे, जाके देखते त रे, हैं? कतका बढ़िया सबके खेत मन हरियर हरियर दिखत हे। अउ तैं रात दारू पिए हस तैं लगत हे। ना, नहीं पिए वो। अरे मैं ह उड़न पंछी के चिन्हइया रे। वो काली जुवार के नशा से हटे नहीं, वो और हो गई कल थोड़ा ज्यादा। हाँ? एक वाह रे लइका, मोर मुड़ ल धर के रोवा डारे रे। एक झन बेटा के तोला सिखर बचा गाय मुड़ म बोहे, खांधा म धरे, त आज यही बदला लेवत हस तैं। नहीं दाई, मैं जाहूँ खेत जाहूँ दाई, तोर बहुत संग जात ना दाई। जा बेटा, कोन खेत के पानी ह, जा कोई कहाँ। मुड़ी पार म माटी ला लदक दे हा। हाँ, हाँ। अब ज्यादा होही ना, तैसे छपकौनी कर दे हा, तो ऊपर ले भागही पानी ह। हाँ। वो जतका कन जरूरत हे, ओतका पानी रुके रही। हाँ, जा हाँ। बेटा। जा, जा, बेटा, जा रे, जा रे। नहीं पियो कहते, नहीं पियो कहते। ओ नशा नहीं फट रहे ना, नहीं, नशा नहीं वो फट रहे। मुही पार म लटकाबे तो बहू तो मुही म पाट के आ जाही, बस। ले जा, तू खेत जा, जा। हाँ। ए, सुन ना जी, अबे सुन तो। अरे, कहाँ हस, किधर, काय? का होगे, का होगे, का चिल्लात हस? इधर आ। चल तो, वो टुकनी बोह, खेत डाहर ले थोड़ा घूम फिर के आबो। दारू पी लिया, खेत डहर जाबो कहिके। अब दारू नहीं पियो रे, वो का है ना, वो काली ज्वार ओवर हो गइस ना, तो थोड़ा नसा फटे नहीं है बे। अभी कहाँ भट्टी खुले होही बे? सबेरे सबेरे भट्टी तो 10 बजे खुलथे भट्टी ह। अच्छा, अच्छा। चल, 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 टुकली को, चल, चल, एक नजर घूम फिर के आबो। बता ना। दाई एकदम चिल्लात रहिस, कमात धमास नहीं, रोज घूमे फिरे चल देथस, पी पा के आथस कहिके। अब कभी कभी पी जाथों यार, बता ना, चल। का रोज पीथों का? वो नहीं दिखत हे, तो अभी वो भी पिए हा, अभी वो तो पी के आए हा। अरे नशा फटे नहीं, काली ओवर डोज हो गइस बे, समझे के कोशिश करे कर। का समझ, रोज के पिया था तब नहीं। ए, सुन ना जी। बता ना जी। धान तो एक नंबर दिखत हे, मस्त मजेदार हे। हाँ, अब सुन ना, ये दे डिपरा डिपरा हे, थोड़ा खन के फेंक देतेन यार। का हे, जब धान ह जब पक जाथे ना, हाँ। ट्रैक्टर चलथे मिंजई वाले, है ना, ओमे साले एमा सब भूसा उसा मन आ जाथे, कचरा मन ह। हाँ। दे टुकनी ल दे, अरे। ले मैं जोर जोर के तोल बोहात हों, ते जल्दी जल्दी फेंकत जाबे, हैं? ले ना, हाँ। थोड़ा तीरा तीरा खन देबे जी। हाँ। मैं बिलासपुरहिन, मैं बिलासपुरहिन। ले बहुत जल्दी जल्दी फेंक के आ जा, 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 जा। टूरी मन तको नहीं देत पड़ी। तोर मोर जोड़ी हबे ही सब। वहाँ जात ले खन खन के चढ़ा दे। एक वो कैसे ढंग के मोर पेट ह दर्द देथे, एक ठन गोली उली खा के आत हूँ। पेट ह पिरात हे? अरे हाँ, एक अंगू कैसे दर्द देथे। लेन ते खन न, मैं जल्दी आ जात हूँ। गोली टेबलेट खाहूँ वहूँ। हाँ। जल्दी आबे भाई। हाँ, ले। पिए खा के चक्कर मत आबे। नहीं, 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 नहीं। मैं खेते जात रे पागल। एला तेल कमा में आत है। हाँ। रोड में लगे कथों। चल तो दीच, मोला फंसा के आही कि नहीं आही, तेला उही जाने दादा। आवाज थोड़े आए, देख तो। चल तो दीच, मोला फंसा के खेत ला आही कि नहीं आही, ते भगवान जाने दादा। पेट के आधा नोटी आज दारू के चक्कर में मत पूछ, अतना महिला करके जाए ला पड़ी, लगा आही कि नहीं आही त। झूठू थोड़ी ना बोलिस हे मोर तीर। आही, हाँ, हाँ, कहिके पिए खाए ला थोड़ी ना भुड़की। नहीं आए त अइसे लगा दादा, अतना समय तो आ जातिस। अब भइगे महूँ ह थोड़ थाड़ करके जहाँ घर। अतना समय होगे नहीं आथे। भई दादा, महूँ जहाँ मैं एकर भरोसा रहिहाँ, पूरा दिन बुड़ जाही खेतेच में, त अइसे लागत हे। अब मैं चल देत दादा घर, अब ओला घर जाके मैं बताहाँ। जयराम भैया। अरे, कहाँ गा? भइगे वो खेत के मुही कान ला देखे बर गे रहे हों। हाँ। पानी बादर कैसे, अब रात में पानी अब्बड़ आए रहिस हे। हाँ, हाँ। तो बहुत अकन पानी टनाटन भर दे, धान ला तो देखबे ना। हाँ, पानी गिरे थे। खुश हो जाबे धान, ऐसे, हाँ, हाँ। टनाटन हे। हाँ। हाँ, एकदम कोई चीज की कमी नहीं है। हाँ। खातू कचरा पूरा खेत में मार दे, जाबे ना खेत ला देखबे नहीं। ठीक है ना, हाँ। अकबका जाबे। हाँ। ये सुन ना भैया, हाँ। आप तो जानते हो। हाँ। वो 100 रुपया थोड़ा दे देते हैं। आदत के लाचार है भाई तैं। अब कैसे करबे, अब गोड़ हाथ खेती किसानी कमात कमात ना बहुत दर्द उरद देत हे। अब जाहूँ तो थोड़ा बहुत नहीं, नहीं, नहीं। थोड़ा संभाल ले अपन आप ले, बहुत आगे बढ़ गए हते हैं कि आदत में। हाँ, हाँ, 100 रुपया दे देते दाऊ जी। ले देहे ला दे देथंव। हाँ। अब तैं मांगते छस त भाई, कोई बात नहीं है। धान ला देखबे त पागल हो जाबे। ले ना, ठीक है। अरे, एक नंबर के धान दिखत हे। हाँ। टनाटन हे। 200 कर देते हो। अरे, अतके तो बात हे, दरुहा मन के आगे बढ़ते जात ह तुमन। ले भाई के 100 रुपया धर ले, चल। ले चल, ठीक है। हाँ। ले जात हूँ दाऊ जी, आए? हाँ, हाँ। हाँ। ठीक है। अरे, जाके देखत हूँ खेत ला गा, का है हाल है खेत के। अरे, ये तो पूरा हाल बेहाल हे गा। कोई जगह घन हे धान ह, कोई जगह पतला हे। अच्छा सा चालेच नहीं हे लगत हे। अरे, पैसा देथों तेन पैसा के का करथे, मोर समझ में नहीं आथे गा। इतना लाथे मोर नंग ले पैसा, एक नंबर खेती करत हन कथे, लेकिन खेती ले देखत हन तो हाल बेहाल। तब जाहाँ ओकर घर में बोलिहाँ, सब मोर पैसा ला का करत ह तेल तैं बता के। खेती के तो मोर हालत ला खराब कर दे हे। बंद कचरा पूरा सोबना उठे हे, देखत हे? यही सब सोबना मन दिखत हे भैया। हाँ, कोई साले मेरे से पंगे लेने वाला रे, पीता हूँ, किसी बाप के पैसा के नहीं पीता हूँ, अपना कमाई के पीता हूँ। कौन है कोई, कौन दादा है रे? हैं? साले एक झन ला निपटा दूं। चल यार, घर तरफ चलना चाहिए। हाँ, वे, मेरे से कोई दादागिरी मत करना। क्या साले नीच के रख दूंगा बे। बहू? हाँ। कइसे अकेला आथस त ढोल ढोल कहाँ हे? वो तो कतका टाइम के आए हवय, वो मोर एक घमेला भर बोहाइस हे। वही काड़ी कचरा त मैं फेंके हंव, तेरो फिर आगे पेट पिरात हे, मोर पेट पिरात हे, गोली खा के आत हंव, अइसे कहिके आहे घर में, अभी तक नहीं आए हो। दादा, ओ कहाँ आहे घर में हो? कतका टाइम के तो आए हो, मैं अकेला कमा के आत हंव खेत ला। मर गए भगवान, वो भई के रोगहा भड़ुवा ना, वो पेट के बहाना करके वो फेर पिए पाए गए चले जात, फेर आ पी के। अब मैं एला का कह के समझावंव, मोला तो समझे नहीं आवे हो। हैं? मैं नहीं जानंव, वही तो बने से सुनाबे मैं जा। भगवान, ये का हो गए हो? मोला तो ये लइका ना परेशान हो गए, मैं मर जातेंव एकर ले दाई, ये लइका के सेती ना मैं सुभीता हो जातेंव, मोर जिया कलकान हो गए, मैं का करों नहीं का, तइसे लागे लागे। भाई, भात भात खा रहे दाई, भात खा रहे हो? भाई रे, मयारू बेटा त रे, तोर ले मयारू बेटा दुनिया में ककरो नहीं होही रे। का हो गए? हैं? का हो गए? का करके खेत गए रहे, कतका बेरा रहे खेत में तहाँ? खेत में मैं गे रहे तब से काम बूता करत करत गोड़ हाथ मोर पिरा गे दाई। अच्छा, हाँ। छोकरी अकेला बूता करत हे, पेट पिरावत हे कहिके भागे हस। अरे तो लोट पी के आवत हे। नहीं, गोली खा के आत हंव, गोली चकरा दे। गोली के नशा हे। गोली हे। तोर नशा के मैं उतारत हंव रोगहा नहीं तो। ए दाई, रात दिन त रात दिन दारू ते रात दिन दारू। तोर का हो गए? मुंह ला फोड़ दे, हमारा ज्यादा दिमाग ला खराब करबे त। हाँ। पिए, थोड़ा सा पिए रहे हंव दाई, थोड़ा सा। हजले कर दे त तो मोर जीना हराम कर दे, मोला, महू ला जहर दे के मार डारे। नहीं, नहीं। ये दुख ला नहीं देखे मैं। नहीं, वो रात दिन। मत बोल दाई। हाँ। कहाँ बहू कहाँ घर में? मैं थोड़ा आराम करता हूँ कि तुम भाई, फिर बाद में जाऊँ ना, खेत जाऊँ ना मैं। आधा रात के? आधा रात के, सवेरे होही तो जाऊँ। 4 बजत हे, कोन बेरा तक खेत जाबो जाबे तहाँ? सवेरे जाऊँ। सुतबे रोगहा त दारू पिए आज, अउ लोट सुतबे त कै बजे उठबे तहाँ? ए, चुपचाप रह डोकरी, तो खाए मिलत हे, नहीं मिलत हे। अच्छा, खाए ला मिलत हे, कुकुर खा लेथे रे, रोगहा मैं कहाँ बतावंव रे तोला रे, मोर जी हलकान हो गे रे। मैं का करों, एला मैं मार डारों, तइसे तो मर जातेंव महूँ, अइसे लागत हे लइका के सेती। हाँ, दादा, हम का बूता काम कर दे? बैठा दादा, बैठा। हाँ। का बूता ला कहाँ दादा? अब कहाँ गए तोर बाबू ह? ओला का बतावंव दादा, फेर पी पा के तो दे सुते हावय। ओकरे दुख म त महूँ मरे जात हंव मैं। कतका बढ़िया तोर खेत ला उमर भर होके कमावत हंव। चार गाड़ा धान ला धरत रहे कोठी म, कुटुर कुटुर खा रहे हैं, जुन्ना के जुन्ना। एकर परभुताई आइस हे, त मोला तो एकर बाते ह मोला समझ म नहीं आवे। रात दिन हाँ, अइसे सोच के तो देहे हन खेत ला। हाँ। सियनहा रहिस हे त कतका साल ले बोवत आइस। त? हैं? हाँ। जुन्ना के जुन्ना दुखात रहा, वही खेत के बात सादे मा। हाँ, हाँ। हैं? अब वही सोच के देहे हन, तब दरुहा हे, तब समझा के रखा ना, कहाँ ना बताओ, वो कनो तुही थोड़ा बात समझावा दादा, हमला तो उल्टा दूरा बोलथे वो, हाँ, वो घर में सुते हे, अपन क्वार्टर में। देखा जगावा तो, हाँ। चला। ए बहुओ, ए बहुओ। हाँ, आ तो, आ तो। कहाँ हो गए? वो ढोल ढोल का जगा दे ना, किसान है, आगे कहिके वो। वो तो पी के सुते हे। जाने जगाबे, हपे छुपे कोन कमरा में सुते तेने मोला बता, मैं जुआई लो चिल्ला, हाँ, कैसे नहीं उठ के आते वाले। जा। हाँ, वो दे, चला ना, आवा। चल। चल, चल तो बता, कोन में चला? ए तो सुते हे, आवा ना। यहाँ तो सुते हे, आवा। अरे, का करत हे का? उठो। अरे, आ मालिक, आ। अरे, तोर स्थिति तो बिल्कुल ये हो चुके का? आ, बैठ, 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 मालिक, बैठ, बैठ, बैठ। बैठ, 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 मालिक, बैठ, बैठ। अधिया में बोहन जी। अधिया में बोहे तो किसानी बढ़िया कर दे के देहे हमके, अइसने छोड़ देबे के देहे हम। नहीं, किसानी करे तो एक नंबर हे धान ह। अरे वो तो सब, ये जाते सब सामा हे। कोन इतनी बढ़िया हे? अउ निंदवा कोड़वा डाल रहे हो, पैसा कौड़ी देत हते। का ये बता मोला, तोला आज तक जतका पैसा मैं देहे हूँ, हाँ। वो पैसा के का इस्तेमाल करे थे? मोर खेत में लगाए के दारू पी के हजम करे, चला बता। अब पैसा दे रहे थे, वो पैसा कहाँ गए, गए पूछा तो। अब मेन चीज हमर पारा मोहल्ला सब टूरा टानके मन पियक्कड़ हे। अरे, त मोरे पैसा के पियाबे, सब ले पहुने मानबे। अरे, मैं नहीं पिया हूँ जी। हाँ। अब कोई काकरो मुंह नहीं डालते। घर से निकलथों ना त दोस्त यार मन मिल जाथे, खास करके एक झन हे मोर जिगरी दोस्त, वो निहाल कहिथे ते। हाँ। ओकर संग आदी हो गे, पी पी के पैसा कौड़ी खतम हो जाथे भाई। तब तो निहाले तोला बिगाड़े भिड़े का? नहीं, मुंह में नहीं। तब निहाले तोला बिगाड़ दिस का? नहीं, कोई काकरो मुंह में नहीं डाले। जिगरी दोस्त हे ना निहाल। ओहो, दोस्ती यारी में तो मोर खेत ला एकदम परिया करे ला भिड़ गे। नहीं ले बन जी, अभी टाइम वाइम हे, निदा कोड़वा दे अरे भाई। कुहार लग गे भाई, कुहार लग गे। देख के तो आए हंव। अउ ते रास्ता में पैसा ले हे, मैं ओतके बेर खेत में तो देख के आत रहेंव। हाँ। हैं? ते बीच मत कर, देखा था, सब स्थिति खराब हो गे हे, ते खेती बाड़ी में ध्यान ही नहीं दे यार। नहीं, दूँ, सुधर जाही। ले ना, कुछ 1000-2000 अउ खर्चा पानी कर देबो, धान निकल गे गुरुजी, अब निकले के पारी आ गे। अब फुर्सत से निंदवाहूँ कोड़वाहूँ, गलती नहीं करों भाई। कहीं गलती वलती, अब पिए खवइया आदमी ना हो, कभी कभी पिए तो ना हो, कोई ज्यादा नहीं। कभी पीथा छाओ, कभी छत्तीसगढ़ का धान के कटोरा कथे, वइसने किसानी हरे तोर धान के कटोरा। हाँ, कटोरा। कटोरा ला भरबे तभे तो ठीक रही। नहीं, सही बात है। तुमन एला काबर पैसा देथा? हाँ। तुमन एला काबर पैसा देथा? फालतू फालतू वही घर के मन पूछ के देता तुम। या, मैं का जानों भैया, मोला पैसा दे तो लबारी मार के खेत में लेगे के पिए बर देला। खातू कचरा निंदाई कोड़ाई बर दे रहिस यार पैसा, गलती मोरे से हो गे ना भाई, अब माफ कर देबे जी, अब हो गे सो हो गे भाई। ले ठीक है, आज मत कर वइसना। अब नहीं पियों खाओं। खेती देख मोर वो अच्छा से कर। हाँ, अब बढ़िया दू पैसा तहूँ कमा मा खेती के धान मा। हाँ। अब दू पैसा मोरो बर बाँचे। हाँ, चल ठीक। ठीक है। अब मैं पीना खाना आज के बाद त्याग देता हूँ। हाँ, बिल्कुल, हाँ, त्याग दे, हाँ। हाँ, अब देखना, अब जाबे खेत में ना, हाँ। हफ्ता भर में कैसे देखे धान तेला। हाँ, हाँ। ले, ले, ठीक है। तो बाद में मैं भरोसा करत हूँ, मैं जात हूँ। चल, चल, खाना वाना देबे तो चल, चल, चल। ले, ठीक है भैया, ले, हाँ। जाता है ना, ले चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। निहाल सीजी कॉमेडी ला शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब करो। एमे आप मन ला, हाँ, एक से एक हास्य कॉमेडी जरूर दिखाई जाही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।